का हो 4-5 दिन ओइला हो गइल तारा दिल्ली से कुछ पैसा वैसा रखल बड़ा तो दो माटी गिराव के बा ना भे पैसा तो 4000 रुपया रल जानते बा साथी संगति है जौन भेटाता तेना के खर्चा कर देता नहीं अब पैसा बा ना बुझा तनु अब पैसा के उपाय हम लगावत नहीं गरीब आदमी बानी जा तू 2-4 हजार कमा के लिए इला उड़ा देला सही ठीक बा सुनो ना तो हम झूठ बोल के पैसा एक जगह कमाई रही दिल्ली में ये तन 500 रुपया भेटाई रे ई कौन नौकरी है झूठ बोल के पैसा कमाए वाला कौन है नेताजी बड़ा नु हां नेताजी हां हां तो उनका से झूठ बोल के हम ले लेते हैं पैसा नेताजी बड़ी बदमाश है लगे उ खंगारे बदमाश तो तू संभार ली अब हम संभारे तू झूठ बोले चला हम संभारे चले अरे वैसन एक बार झूठे बोला में मजा बहु है का झूठ बोले में ये मजा बा साबित को के दिखानु देब आ 5 लाख 6 लाख रुपया मुंह मांगा मांगा मिल जाई आ तोहरे के दे दे घर बना ली हो तो झूठ बोलने ले 5-10 लाख रुपया कहाँ से मिल जाई यार कैसे दे दी मिल जाई नु हम गारंटी लेते नु ठीक बा तू गारंटी लेता रहता ठीक बा हम जाते जा हैं झूठ बोला हम अरे झूठ के साबित को के नेताजी के दिखा दे ठीक है बा जाता नु ठीक बा हम जाता नहीं झूठ बोल के हम लिया लेके पैसा दे तारा के घर बना दी हो ठीक है बा तू जानते बा कि भैया हमार शादी अभी भइल नहीं खे हां घरवा बनी तो तार बियाह करम हमार बियाह कर दी हो ठीक है बा अगुआ आवत तो ना भाग जतो हां हां ठीक यही नो? के चलते भागिए जाता रह घर बनते दिल्ली बम्बई नहीं में 5000 के महीने मिलता तो उसे काटी रही खाही में 2000-2500 लग जाता आ वो में पैसा बाचल 2-3 महीना रहबे कहीं तू तो जानते बड़ा हां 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 तो पैसा कहां में आई जा आ वो जो झूठ बोलत रहे ठीक है बा ठीक बा बाकी चलो वो जो 420 चलो तू झूठ बोला विधानसभा चुनाव तो हार गए रहे आ लोकसभा निचका चल बा का हुआ त हमारी स्थिति कैसन बा नेताजी अब का कहत नहीं रहुआ राव रहता ना हो जो बने अब की चुनाव कोई रोके वाला बाना एकदम माहौल ठीक बनता एकदम खूबिए नु घुमलक न हम के घुमत नहीं देखत एकदम दिल्ली पहुंच जेब नु एकदम नु एकदम गर्दा बा हमार सपना भी हम दिल्ली जाके जनता की राव सेवा सपना करी एकदम पूरा हो जाई एकदम हमन के घुमत नहीं जा तो बैठ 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 हमन के घुमत नहीं तब देखत नहीं जा एकदम राव खाली राव रे चर्चे बा हो जो क्षेत्रवा में दोनों भाई रात दिन खियावत जा पियावत जा भइल बिया हाला एकदम अब के अली रेल के निकल जाई कोई रोकी ना ना रोके रोके ना हो एकदम बम फर्स एकदम घुट गिरी हां झूठ मत बोलतो हमरा से दोनों आ नेताजी हमके झूठ बोलते हैं जा जाने तनी नेताजी एक घड़ी झूठे बोले में फायदा बा ले देखी है झूठ बोल हां हम तो कहब तो झूठ बोलल नहीं कि हमेशा तो सच रौरा से बोलवा दे झूठ क्या कहला ते हमरा से झूठ बोलवा दे हां नेताजी देख ले हम जितना भी चुनाव जीत दाइल बेनु हां हम झूठ हम एकदम सच बोली ना अब झूठ ना बोलना ते हमरा झूठ बोलवा देबे पाका कहतनी ठीक बा ते हमरा झूठ बोलवा दिए तोरा का हम 5 लाख रुपया दे हम ठीक है बरोरा से झूठ बोलवा दे जति हमरा से झूठ ना बोलवैले तोरा के उल्टा लटका के मार मारब बड़ी फिर मार दोबारा काम ना लिया लेते बुझ ले मन में पहले सोच ले भाई हाँ, पहले दिमाग में सोच लिया ना हम कहते नु कि झूठ बोलला में फायदा बा नेताजी रौरा से झूठ बोलवा के पक्का हम कहतनी ठीक बा हम कबा चल झूठ नहीं बोलल हम तो सत्य बोली ना आ ते हमरा के झूठ बोलेबा नु हां ठीक बा तोरा का हम 5 लाख रुपया इनाम दिमाग दे में तनी सोच समझ लिया बाकी रौरा 5 लाख रुपया देवे के पड़ी एकदम दे जी हम एकदम तो सब आदमी कहते हैं सब नहीं ठीक बा हम जाता नहीं ठीक बा ते जो प्रणाम नेताजी ठीक बा जो कैसे झूठ बोलवा दी तनी हमनियो के हमनी तो जान जेते अच्छा ठीक है बा अब तो शर्त लागी गुल बा कह देल बनी झूठ बोलवा दे मन के 10 बरिस रहत रहुआ भी हो गुला त ना हमनी के झूठ कब बताओ हम चुनाव जितनी सच बोल के जीती ना हां कोई झूठ ना बोलना आई आइला झूठ बोलवा और झूठ बोलवा दे ये हो सकला हमारा से तब देखियो रौरा ना होई बस बात नहीं के ठीक बा हाँ। एकर थाहे चल लेना त पानी के बॉडी मारी मार ठीक बा, ठीक बा, हाँ। ठीक बा जाके देखो तो कहाँ बड़ू है हमरा के झूठ बोलवा कहत रहे कहे कि रोज से झूठ बोलवा के साबित कर दे वो के झूठ बोलवा दे हब आ हाथना दिन हो गेल अभी तक लोग राता पता ना इखे लागत कहाँ बड़ू है हां रोकी नेताजी हमके दोनों जा सा दोनों भाई जाते हैं पता करते हैं जाके पता करो से कहाँ लुकाइल बड़ू कहाँ भागल ठीक बा रोकी। नेताजी हां हां शर्त ला लोग ओकर से इलेक्शन के टाइम में देखी कहीं गड़वावे जन तो हमारी बिहार तक बड़ाई का इलेक्शन गड़बड़ाई तो बांध के कॉल में मारे के झूठ के साथ बनावे को कहां चलो बोल खो अरे कहां चलबा तारा बुझा त नहीं खे का नेताजी के वादा करले रहो कि हम आई फिर गोइबो ना करो भेंट करे जाना तो भाई देखो जब से आइल बने तब से ये एगो रूम बनौले बने आ रूम बना के आए हमें पूजा पाठ करी ना भाई स्वयं प्रकट हो जाता उन कृष्ण भगवान अरे हमें रूमो में झूठे बोलेला कहत रह नेताजी के झूठ बोलला बे, मैं रूमो में महाराज झूठ नहीं तुमके बोलला कहता नहीं कि प्रकट हो जाओ उन कृष्ण भगवान हमें तो कम से कम आई के भेंट करेला नु भेंट कहाँ से करी भाई हमें टाइम मिलता रोज भगवान के सेवा में रहता नहीं
दिन भर सेवा में रहलो। घर बनैनी बना के केवाड़ी लगैनी आ पूजा पाठ अब करी नहा धो के 12-1 बजला हाँ। भगवान कृष्ण आवे लन बैठे लन उनकर चरण पखारी ना आ पूजा पाठ करी ना प्रसाद लगेला भोग लगेला आ तब वहाँ के कह के जाई ना क्या करो दिखाते नहीं भैया हमनी के आज तक हमके देखबे ना कनी जा। एकरा रोज कृष्ण अरे भगवान हां आवता है। देखो ना चल के देखल जी का देख लियो ना तो हमनियो के तन भेंट करैबो। हाँ भाई देख भाई हमने के दोनों आदमी दर्शन कर लीजा। हां कर लिया सुना एगो तय बा का तय है बा आकि जइबा लोग भगवान से दर्शन करे हां अगर असल के होखब हां ठीक नु तो भगवान कृष्ण से भेंट होई अगर दोगला होखब तो भेंट ना होई अरे मत दे त ई क्या कहते नेतवा नियन चाइलन हाँ। देवे लगल का हो। ठीक देखो है ना? तबानी जे दू आदमी चाइलन देव आ ना भेंट भइल तो बड़ी मारियो मारत तू जा। सोच लो लोग हमनी के असल कहनी जा। ठीक बात है एक आदमी जा लो जा पहले बात सुन हो का कहनी नु हां हां सुन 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 लो हां ठीक है बा असल के होखब तो भगवान कृष्ण से भेंट होई अगर दोगला के होखब तो भेंट ना होई ठीक आ है ना बा भेंट भइल तो बड़ी मारी मारत जा। हाँ ठीक बा भाई ठीक बा तू ढुक हमनी के असले कहनी जा। तू ढुक चली भाई हमने अच्छा वो तो कहलो सा कि असल के होखब तो कृष्ण भगवान से भेंट होई आ दोगला के होखब तो ना होई तब तो इज्जत बच्चा ही क्यों बा। अब तो झूठ हमारा बोल ही क्यों पड़ी ना तो काल से हमारा के दोगले कहे लगी असन। चलो काहे भाई भेंट भइला नु हाँ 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 भैया भैला आए हाँ भैला जा जा भेंट भइला तब ओ जा बैठो जा तब तब हमरो के जाए दी ठीक कृष्ण बा। भगवान ला दर्शन कर ले। तो जइबा तो एगो शर्त बा बोलो। अगर असल के होखब हां तो भगवान कृष्ण से भेंट होई हां अगर दोगला के होखब तो भेंट ना होई भेंट ना हो जाए ना बे तो हम असल कहनी हटो देखत तनी हम। ठीक बा मजूर बानू हां हां बाद में सोच ली अरे हां भाई सोच ले ले बनी हटो तनी जा जा ढुको भाई कहला सा कि कृष्ण भगवान आवेलन दर्शन करे के रोज करीला आ हमारे लिए दर्शने ना भइल और ओहू में कहता कि दोगला के होखब तो दर्शन ना होई असल के होखब तो दर्शन होई। असल बोहरी जाई कि कोहब कि दर्शन ना हमारा भइला तो हमरो के दोगले कहिए से ना तो झूठ बोले में का बा कोनो फांसी लागता। हम जातनी कहब कि कृष्ण भगवान से भेंट भइला जौन होई देखल जाई। भेंट भइला नु हाँ भैया भइला अच्छा कृष्ण भगवान अइले हैं अच्छा एकदम दोनों हाथ जोड़ के एकदम खड़े गोड़ पे गिर गुनिया भैया अच्छा एकदम उनकर पाँव पकड़नी है अच्छा एकदम भैया तू सही कहता रहो। जा भेंट भइला भेंट भइला बढ़िया हाँ, से गोड़ हाँ, लगला हो हाँ, नु हाँ, जा हाँ, जा जा भैया तार से भेंट भइला हो कृष्ण भगवान हाँ। से हमार तो भइला भाई तहारा। हमारो भइला अरे कह जन भैया ठीक बा हो जाई रखता नहीं राम नेताजी नेताजी आ तोरे दुनु आ गेलो स हाँ नेताजी आ उ लोग तने ओरा कना ले लो स का करब नेताजी उ तो स्वयं ओकरा घर में कृष्ण भगवान आवत हैं और पूजे पाठ में व्यस्त बा। हमनियों के कहनी है जा आ कि कृष्ण भगवान आवत हैं तो हमनियों के दर्शन करावो। दर्शन करे लस तने के हमने के दर्शन करनी है नेताजी दूर तने के दूर आदमी करनी है जा एकदम साक्षात कृष्ण एकदम भगवान लवन प्रकट हो जाता है। सही बात बा हाँ नेताजी हमारा तो जानता नहीं गोई नहीं है एकदम अइले है एकदम हाथ जोड़ के एकदम गोड़ पे गिर गुनी है। हमरो बता जाए का भेंट हाँ कर नेताजी रो भेंट कर ली ना ठीक बा चल स हमहु चलते नहीं भेंट करे ठीक है बा चली चल भेंट रो कर। हमरो भगवान से दर्शन हो जाई हाँ, हाँ। चुनाव आइले बाहु आशीर्वाद मांग लेती हाँ, हाँ। ठीक बा चलो चल हमहु चलते नहीं चल जाओ चल प्रणाम नेताजी प्रणाम अरे सुननिया कि कृष्ण भगवान तोरा भी बड़ कर होता एकदम साक्षात हाँ हाँ ये घड़ी हम ललीन बानी भगवान कृष्ण में हरदम जाई ना भीतरी आ पूजा पाठ करना उनकर दर्शन करना चरण के पखारी ना आ दर्शन को के तब जान जाए कि 12-1 बजे तक उनकर में सेवा करे में भगवान के तो हम ये सुन कहनी कहत लहो स कि साक्षात कृष्ण भगवान प्रकट होता है पूछ ली हम सोचनी है कि चलो हम चुनाव अइले बा
अब भगवान से दर्शन कर ली काने मंदिर बा मंदिर ला ह, घर बनल घर ह? हां रोसे ना कहत रहे अच्छा अच्छा तू लोग चला लो अब हम दर्शन करके भगवान के आवत नहीं ठीक बा नेता जी। ठीक बा आई सुनी हाँ आई ले ले हाँ हाँ थारी दे दियो रुकी तनी बार दे अगरबत्ती बार दी हाँ हां तब न बढ़िया से पूजा पाठ करब बाकी एगो शर्त बा नेताजी हाँ भगवान कृष्ण से अच्छा ऐसे भेंट ना होई तब कैसे अगर असल के हो खब तो दर्शन होई अगर दोगला के हो खब तो भेंट ना होई ये कहते हैं इसे ई शर्त मंजूर करे के पड़ी तबे दर्शन होई हाँ ठीक हम आते तो झूठ बोल रहे हैं कि कहली नहीं जाते भगवान से भेंट होई काहे ना पहले बात समझ हम समझ लेनी हाँ क्या कहनी है हाँ हाँ ठीक बा अगर असल के हो खब अच्छा या तनु हाँ तो भेंट होई अगर दोगला के हो खब तो भेंट ना होई जाई ढुकी कहाँ भगवान जी दर्शन दिलन साला शर्तो लगा दिल वैसा के कि साचो ना बोलल जी हमारा भगवान के दर्शन है ना भइल हमारा और साच बोलत तनी जाके कि भगवान जी के दर्शन ना भइल है तो गांव घर का आदमी सब जवार के कहन कि नेतावा दो गला हड़ुए आ ई शर्त ऐसा लगा दिल कि हमारा झूठे बोले के पड़ी बताओ ना हम का करी अब तो कहते झूठे बोले के पड़ी बड़ फेरा हमारा का डाल दिलसी भगवान के दर्शन भइल हले ना और साचो कहत नहीं कि जाते भगवान से दर्शन हो गुला तो गजबे अथी हो जी हम सबके दोगला कहे लगी चलो जा तनिक आपके दर्शन भइल एकदम साक्षात दर्शन भइल है भगवान जी से निकले तो का नेताजी दर्शन भइल नु हाँ हाँ एकदम थारी धर एकदम भगवान जी लोग आशीर्वाद मांगनी है एकदम दर्शन खाड़े की उनका चरण में परगुनी है भगवान कृष्ण से भेंट भइल नु एकदम भगवान के दर्शन भइल है चल एकदम दर्शन भइल है जाई हाय अगरबत्ती हम ध देता नी बढ़िया से भइल नु जाई अगर ए बात के नेताजी के साबित ना करब झूठ के कहले बानी नु कि झूठ के हम साबित को के दिखाइब तो 5 लाख रुपया लेवे के बा अब चलो जे नेताजी भिरी आ ये बात के साबित करो आ तीनों जना झूठ बोल ले बावन तीनों जना के साबित को के 5 लाख प्रणाम नेताजी प्रणाम प्रणाम बैठ तब झूठ बोलवा देनी है नु झूठ बोलवा देनी है और औरत से वैसे झूठ हम बोला नहीं कि अभी तक रौरा पूछी साच अच्छा साच साच तू है भाई बोली हो तार फांसी नहीं खा तू लट कर ठीक नु ऐजा हमनी कहता नहीं आदमी बन जा तू झूठ बोलल बा कि ना सच सच कह कैसे कहता मैंने कैसे झूठ बोल रहा का बात पर पूछी तो भगवान कृष्ण से भेंट भइल बा पूछी इनका से पूछी तो हां बढ़िया नेता ढोलो जी नु। बात सही कहत है ओमे तो कृष्ण का फोटो ना रहे अब हम जाएंगे तो गला बने अच्छा इनका से पूछी है नेताजी क्या करब ओमे कुछ बा दोगला कहाए के चलते कहनी जे जाति एक बताओ बोली तो का कही अच्छा ये बताई कि रौरा काहे झूठ बोलनी है सौसे विधानसभा के नेता हनी या जीतनी और फांसी चढ़त रहनी है रौरा बताई कि भगवान कृष्ण से भेंट भई रहा है रौरे बताई अब जाए तो बात खत्म कर सही बात रहा भेंट तो ना भेला झूठ तो बोलवा ही दिलिस ते झूठ के साबित कर देनी नु हां हां तो झूठ के साबित कर दिल बेस ओमे तो हाँ तो 5 लाख कहले रहनी है नु ते शर्त ऐसा लगा दिल रही इसके हमारे झूठ बोले के पड़ा हां हां का कहब तो हम का कहले रही कि झूठ बोलला में फायदा होला जा दे बताई ते ते जीत गुलिस 5 लाख रुपए के दो फायदा भइल न झूठ बोलला में हमारा हां हां 5 लाख रुपए तो लेके जो हाँ दी 5 लाख याद और रुपया तेने दी। मत कहिए जाके जो 5 लाख हां रुपए ले जतन जा हाँ। बात यहाँ के बात यहाँ में रहे दो हां हां जो चलो पैसा ले लो पैसा जाके जाओ तो जा दे दो चलो चली चलो झूठ तो बोलवा ही दिलस हमारे से अल्लाह देखा 5 लाख में ले बनी अरे 5 लाख ले लो ऐसा ऐसा नेता लोग के कतना हम चूना लगा देले बनी अरे बुरबक ले कैसन अब काम मत कर जवन कइला तवन ठीके कइला बे। ठीक नु तू शांति रह ना ना ई कुल काम बुरबक आही बा कोनो मार दिया तो शिकायते न होई अच्छा हमारा के नंबर हसन अब तारा का मरिया से तो हमरा के छोड़ देला हमारा के जाने कि हम हमारा हने ना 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 ऐसा ना अब छोटे भाई बड़ा ये दिक्कत नहीं होई माला कि छोड़ा। कौन के बोल देबे आई रुपया ले जाके घर मकान बनावे कुल चक्का चक्कर हो ठीक बा कालो अगुआई रहला छन अच्छा। अच्छा पता हमारा का पता बा घर बनवाओ तनी आ ओकनी के बोलाओ तनी ठीक नु ठीक बा, काल ठीक बियाह बा। कराओ तनी ठीक बा आ झूठ बोलल एकदम छोड़ दो आ तो भाई शिकायत होई ये छोड़ा ना तू हमारा फेरा में ना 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 गाड़ी अब घोड़ा पैसे तारा सब- फेरा में ना रही पहले गाड़ी घोड़ा सब कलो तो दिल्ली बम्बे कलकत्ता ने कातना जाने के चूना शिकायत होई लगा झूठ ना बोले के झूठ ना बोले के बोलला तो बोलला ठीक बा पैसा लिए घर अच्छा ठीक बा हम बियाह हम होई। झूठ ना बोल भाई पैसा तू धोला ठीक तू बा फेरा में न तो रहा हमारा ठीक बा चलो चली जा हाँ, बढ़िया चलो चलो बढ़िया लड़की तन देखी हां लड़की बढ़िया देखो चलो
हम दिनेश भोजपुरिया बोला तनी रोज सब ये वीडियो के देखी जा आ सब्सक्राइब करी जा। प्रणाम भैया। भैया हम प्रकाश प्रेमी सारा भोजपुरिया समाज के प्रणाम करत नहीं। ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी और लाल बटन दबा के इस चैनल के जरूर सब्सक्राइब करब। प्रणाम। नमस्कार भैया, हम छोटू बाबा बोले तनी, ये वीडियो के देखी लो और लाइक करी लो। नमस्कार भैया, हम भरत चौधरी बोलत तनी। ये हमार वीडियो देखी, एकरा के जल्द से जल्द सब्सक्राइब करी। नमस्कार भैया, हम संग्राम सिंह। हमने के जो वीडियो बनैले बन जा, ये चल मकसद से बनैले बन जा कि कबहू झूठ ना बोले के चाहिए। आदमी के सत्य छिपावे खातिर कोई को झूठ बोले के पड़ला, और हमनियों को जो शर्त लागला, कोनो शर्त में कुछ रहला ना, लेकिन अब आदमी अपन नियत बचावे खातिर झूठ बोल देलन, और झूठ के बोलला में बहुत हानिकारक आदमी के हो जाला। ये चलते रोज सबसे अनुरोध बा कि झूठ ना बोले के चाहिए, अपन नीति करे खातिर हमेशा सत्य पर रहे के चाहिए। और हमने की रिश्तेदार भोजपुरिया कॉमेडी वीडियो के चैनल हुए, और हमने के ये वीडियो के देखी और हमने के इस चैनल के सब्सक्राइब जरूर करब जा, और कमेंट में कह के बताई जा कि वीडियो हमने कैसा लागल है, और हमने ढेर सा प्यार दुलार दी जा। ये हमने कहब जा, सबसे हमने के आगे बढ़ाई जा। नमस्कार। नमस्कार।